नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे रावलपिंडी का खबर ॾींदा हलूं त आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा अॼु अमेरिकी सेनेटर कामजी कमांडर जनरल जुज़फ वोटर वफ़न सां मुलाक़ात कई। ISPR तरफ़ां जारी कयल बयान मूजिब जनरल कमर जावेद बाजवा सां अमेरिकी कमांडर जनरल जुज़फ वोटर वफ़न सां गॾु GHQ में मुलाक़ात कई। वफ़न जे सतह ते थियल मुलाक़ात में इलाक़ाई सलामती, अफ़गान अमन ऐं मुफ़ाहमती अमल ऐं जियो स्ट्रेटेजिक सूरतहाल ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वई। ISPR मूजिब जनरल जुज़फ ख़िते में अमन लाइ पाकिस्तानी कोशिश जी साराह कई है। हिन मौक़े ते आर्मी चीफ जो चवणु हो त पाकिस्तान ॾुखियाईनि बावजूदु इलाइक़ी सलामती लाइ कमु कयो है ऐं असां रंडकनि बावजूदु इलाइक़ाई अमन ऐं इस्तेहकाम लाइ कोशिशूं जारी रखंदासीं। जनरल कमर जावेद बाजवा चयो है त अफ़गानिस्तान में अमन इलाइक़ाई अमन लाइ अहम आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।